हेलो फ्रेंड्स, नमस्ते, प्रणाम। हम सालू मिश्रा अपना यूट्यूब चैनल से सभी दर्शक लोग के स्वागत अभिनंदन करतानी। तो फ्रेंड्स, जो हम आज देवी गीत लेके आइल बनी, ये भी गीत हमार खुद के रचना बा। रउआ लोग सुनी कैसा हमार गीत लागता कमेंट में बताई, और अच्छा लगे तो फैमिली फ्रेंड में शेयर जरूर करी और लाइक जरूर करी। तो चली हमनी के नवरात्रि स्पेशल देवी गीत के आनंद उठावल जाओ। हमें दुर्गा माई के दर्शन कइले बानी हो। हमें छावे वाली के दर्शन कइले बानी हो। हम जावन जावन मंगनी उता पवले बानी हो। हम जावन जावन मंगनी उता पवले बानी हो। राजा दशरथ जैसन ससुर हमरो मिलल। राजा दशरथ जैसन ससुर हमरो मिलल। रानी कौशल्या जैसन सास हमरो मिलल। रानी कौशल्या जैसन सास हमरो मिलल। श्री राम जैसन स्वामी हम पवले बानी हो। श्री राम जैसन स्वामी हम पवले बानी हो। हम जावन जावन मंगनी उता पवले बानी हो। हम जावन जावन मंगनी उता पवले बानी हो। हम काली माई के दर्शन कइले बानी हो। हम कलकत्ता वाली के दर्शन कइले बानी हो। हम पटन देवी माई के दर्शन कइले बानी हो। कि हम जावन जावन मंगनी उता पवले बानी हो। कि हम जावन जावन मंगनी उता पवले बानी हो। सुंदर घर बड़े सुंदर परिवार हो। सुंदर घर बड़े सुंदर परिवार हो। अनिमन बाल बच्चा बड़े संसार हो। निमन बाल बच्चा निमन संसार हो। हम निमन निमन रिश्तेदार पवले बानी। हम निमन निमन रिश्तेदार पवले बानी हो। हम जावन जावन मंगनी उता पवले बानी हो। हम जावन जावन मंगनी उता पवले बानी हो। हम विंध्याचली माई के दर्शन कइले बानी हो। हम विंध्याचली